जरिया सुनी सुनी लागेला से हाँ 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 सुनी सुनी लागेला से जरिया सुनी सुनी लागेला से जरिया। लाइट जलाव भूतहा फिल्म होता का जा तू का जहाँ तरह की सनी लियोन सुतल बढ़िया हाउ का नाम हो जन चुमा लेवल हाउ हीरोआ इमरान हाशमी। हाँ लाइट जरा दो सुनी सुनी लागेला से जरिया सुनी सुनी लागेला से जरी अपिया भइले गुलारी पापा कदे ले बियाह गोबर पथनी से अगर छोटे बाबा के कलाकारी बढ़िया लागल तो पहले थप्पड़ी बजा दी सब खाली। हाँ हाँ बजा दो अच्छा बात अच्छा बजा दो। पैसा लेके नाही मानब रुबाई से। हेलो ये पवन सिंह जी के गाना है कि नईखे नजूर कोनो हजूर कोनो लइकन के गलती। यस यस कम ऑन बेबी आगे आगे। अरे कि पेन है ली ऐसन कि लौके ला सब कुछ अरे कि आगे से ढोड़ी देखावेली कि नईखे हजूर कोनो लइकन के गलती इहे मिजाज गबर। झाल दी झाल देखा हमनी के दागल साण है जे हमनी के बर्दाश्त ना है सब कुछ। खाली है मनीषा के एगो इंटरव्यू देखा रही कहली कि छोटे बाबा आपका लोड कैसे बर्दाश्त कर गए तो कहलस कि हमको आशा नहीं था लेकिन अंदर से बहुत मजबूत है। अभी बूढ़ा बालक है मनीषा भी 18 के माइलेज में अभी चारों चक्का में ब्रेक लगे अभी। हम जानते रहो कौन गाड़ी है हम छोटकी गाड़ी है मालूम बा कौन ऑल्टो 20-22 के एवरेज दिला तो तू अल्टो हो तो ये पल्टो ही है ए बाबा अरे लड़की भैला सवारे बाबू रे बाबू